प्रेजेंट बाय कारिक म्यूजिक। कारिक म्यूजिक लाल बटन दबा के सब्सक्राइब करो और घंटी के निशान दबा दो। कहाँ गेला ये हमर भेला हो, कहाँ गेला ये हमर भेला हे घर के लाछनिया हो, हे घर के लाछा हो, तेरी देर में बोली भाला बोलैया, तेरी देर में बोली भाला बोलैया, गुरु हो दीनानाथ, गुरु हो दीनानाथ, तेरी देर में बोली भाला बोलैया हो, तेरी देर में बोली भाला बोलैया, गुरु हो दीनानाथ, हो गुरु हो दीनानाथ, हो दिशा दियो भाला साधु यही बाबा के या हो। श्याम रामचंद्र की जय। गुरु दीनानाथ की कहल के कि साधु बाबा के भिक्षा जहन हाथ मार दिल के, हाथ मार देवे कलकैया हो भगतिया भाई की कल के हाथ मार दिल के गुरु दीनानाथ। और हाथ मारला के बाद में हो भैया माता सुतल रहे, अपना पलंग पर भुकुर भुकुर करत रहे, ओकरा कान में श्रवण चल गए, तुरंत हाथ मार देलकै नेउरिन के, नेउरिन हाजिर भ गेलै। कल के जो तो देख के दूरा पर के आ गेलै, दूरा पर गेलै हो भैया, देखे छै साधु बाबा के खंती गार देले चंदन गाछला, और वहां अपन जपन छोड़ा मंत्र रहे वहां रहे ध देले, और चंदन गाछला त्रिशूल गार देले है। और नेउरिन जब गेलै त कल जोर लेबे कलकैया, साधु बाबा के गोर लाग लेबे कलकैया, दौड़ल दौड़ल आके यही माता अफरा के सुनेबे करैया। माता अफरा के लिखे छै गे नेउरिन डगरा भर सोना रूपा और जे भी पूछे घर में से तू एक डगरा चाउर दाल तू दिए ना है सोना रूपा तो एगो रुपयो कम से कम दरब धके तू जो धर्म नहीं अभी साधु भूखा न जाए पड़ले। एक बात बोल देबे कलकैया माता अफरा भैया उ सब देवता रहे, उ कोनो मनुष्य न रहे, उ खाए के चिंता न करे, उ सब देवता रहे, देव रूप रहे। सती अफरा की कलकै कह दिलकै सोना एक डगरा चार नेउरिन धरबे करैया, और 1 किलो दाल धलेबे कलकैया, नून मसाला हल्दी मिर्चाई साग सब्जी धलेबे कलकैया। और अब जाके गुरु दीनानाथ के सामने में गेलै, कल के बाबा हो से हम लेके लियो हा तोरा लागे भिक्षा से ला, और अगर घट जातो तो तू हमरा कहा हमारो आन के देबो। गुरु दीनानाथ कोन व्यवहार करबे करैया, होता इस समैया में बोल देबे कलकैया, हे गे ये नेउरिन सुनाबे करे ना हमार बचन आई, मानबे करे ना हमार बात बउआ सुनाबे करे ना गे बउआ हमर बात सुन, जो कही यही
दस होते हम ओकरा हाथ से भिक्षा लेबै। एते बात कह दिया कि घर के नौकर से हम भिक्षा न लेबै, हम घर के मालिक मलकिनी से लक्ष्मी से हम भिक्षा लेबै। एते के बात गुरु दीनानाथ बोल दिलकै और नेवरिन के कह दिलकै जो फौरन कह दियही तब हम लेबो भिक्षा। नेवरिन दौड़ल लगलै डगरा भर चाउर लेके और कहल के माता ओकरा के हे माता क्षमा करा माता, हमर बात साधु बाबा न मानल के। अगर झूठ वचन होते तो माता हमर प्राण हर लिहा, लेकिन साधु बाबा के हम देवे गेलिए तो कहल के हम न लेबे।